आज मैं हर आप मन बर लेके आए हौं ठंडी स्पेशल चिकन बिरयानी के रेसिपी, वो भी एकदम होटल और रेस्टोरेंट वाला मन के स्वाद में। त ये बिरयानी के रेसिपी ला बैचलर मन भी बना सकत हव। ये हर काफ़ी ज़्यादा स्वादिष्ट बन के तैयार होथे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर बिरयानी कत्ता खिले खिले बन के तैयार हो हे। त आज के रेसिपी में आप मन ला बहुत सारा टिप्स मिलही, जेकर से आप मन पहली ही बार म एकदम रेस्टोरेंट अउ होटल वाला मन जैसे चिकन बिरयानी बना के तैयार कर सकत हव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त चिकन बिरयानी बनाए बर मैं हर इहाँ ये 250 ग्राम जता चिकन लेहे हौं, अउ एकर मैं हर इसे छोटे-छोटे पीस में कट कर ले हौं संगवारी हो। त आज हमन एकर छोटे पीस वाला चिकन बिरयानी बनाने वाला हन, जेला लइका ले लेके सियान तक मांग-मांग के खाही। त एमा आप मन मांस अउ हड्डी दूनों वाला पीस ले सकत हव। त चिकन ला हमन ला बढ़िया से पानी ले एक बार धो लेना हे संगवारी हो। त अब हमन चलथन एला मैरिनेट करे बर। त ओकर बर सबले पहले हमन एमा डालबो ये स्वाद अनुसार नमक, 1 चम्मच हल्दी पाउडर, आधा छोटे चम्मच लाल मिर्च पाउडर, एकरे साथ में 1 चम्मच धनिया पाउडर, साथ में 1 चम्मच के करीब जीरा पाउडर। एला मैं हर हल्का से भूंज के एला बढ़िया से फाइन पीस ले हौं संगवारी हो। आप मन एमा जीरा पाउडर जरूर डालहू, एकर ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आथे। एकरे साथ में 1 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर। अगर आप मन करा बिरयानी मसाला नइ होही संगवारी हो, त एमा घबराए वाला कोई बात नइ हे। आप मन बिरयानी मसाला के जगह गरम मसाला पाउडर के भी इस्तेमाल कर सकत हव। एकर ले भी काफ़ी स्वादिष्ट चिकन बिरयानी बन के तैयार होही। एकरे साथ म अब हमन एमा डालबो 1 चम्मच के करीब अदरक लहसुन के पेस्ट। त आप मन जब भी चिकन बिरयानी बनाहू, त मैरिनेट करत समय ओमा अदरक लहसुन के पेस्ट डालना झन भूलहू, काबर कि एहर बिरयानी के जान हे। एकर बिना बिरयानी के स्वाद जो हे वो अधूरा हे। अउ अब लास्ट म हमन एमा 2 चम्मच के करीब दही डाल के एला बढ़िया से मिला लेबो। त एमा हमन ला हल्का से खट्टा दही के इस्तेमाल करना हे। अउ अगर आप मन करा दही नइ होही, त आप मन एकर जगह नींबू के रस भी डाल सकत हव। त जब आप मन चिकन ला इसे मैरिनेट करके बनाहू ना, त एहर काफ़ी जल्दी पक के तैयार हो जाथे। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के 10 मिनट बर फ्रिज म रख देबो, जेकर ले एहर अच्छा से सेट हो जाए। त जब तक चिकन ह सेट होत हे, हमन एकर बर चावल ला उबाल लेथन। त इहाँ मैं हर ये 250 ग्राम जत्ता चावल लेहे हौं। त जब भी आप मन बिरयानी बर चावल पकाहू, त पहली चावल ला आधा घंटा पहली पानी म भिगो लेहू संगवारी हो। एकर ले चावल हर काफ़ी जल्दी बन के तैयार हो जाथे। त अब हमन सबले पहली कोई भी गड्ढा वाला बर्तन ले लेबो, अउ अब ओमा चावल ला पकाए बर ऐसे पानी डाल लेबो। त अब हमन एमा डालबो ये 8 से 10 काली मिर्च, एकरे साथ में एक बड़े इलायची, एला काली इलायची भी कहे जाथे संगवारी हो। त एला हमन ऐसे तोड़ के डाल लेबो, जेकर ले एमा के स्वाद हर पानी म बढ़िया से आ जाए। एकरे साथ में दू तेज पत्ता, साथ म दू दालचीनी के टुकड़ा, एकरे साथ में एक चक्र फूल, एला स्टार एनीस भी कहे जाथे संगवारी हो। साथ म दू से तीन लौंग, एक जावित्री, एकरे साथ म अब हमन एमा 2 छोटे चम्मच जत्ता नमक डाल देबो। एकर ले चावल के अंदर तक बढ़िया नमक के स्वाद आही। अउ आप मन ला बिरयानी में अउ अलग से नमक डाले के भी जरूरत नइ पड़ही। अउ साथ म दू हरी इलायची भी डाल देबो। त अब हमन एला 1 से 2 मिनट बर ढक के बढ़िया से उबले देबो, जेकर ले एमन सबके स्वाद हर पानी म बढ़िया से आ जाए। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, पानी के कलर जो हे वो पहली ले बदल चुके हे। त सबो चीज के फ्लेवर ह पानी म बढ़िया से आ चुके हे। त अब हमन एमन सब ला निकाल लेबो। त हमन ला एमन ला निकाले के बाद फेंकना नइ हे संगवारी हो, एला हमन आगे इस्तेमाल करबो। अउ अब हमन एमा डालबो थोड़े से बारीक कटे धनिया पत्ती, अउ एकरे साथ म ये थोड़े से पुदीना के पत्ती, एकर ले चावल के अंदर तक एमन सबके स्वाद हर आही। एकरे साथ में थोड़े से नींबू के रस डाल देबो, एकर ले चावल के कलर ह बिल्कुल भी नइ चेंज होए संगवारी हो, बढ़िया सादा ही रही। अउ एकरे साथ में 1 चम्मच के करीब तेल डाल देबो, एकर ले चावल हर एक साथ चिपके नइ, बढ़िया खिले खिले बन के तैयार होही। अउ अब हमन एमा भीगे हुए चावल ला डाल के एला बढ़िया से मिला लेबो अउ एला मीडियम आंच म पके देबो। त हमन ला चावल ला बहुत ज़्यादा नइ पकाना हे संगवारी हो, एला हल्का सा कम ही पकाना हे, तभे हमन के बिरयानी जो हे एकदम खिले खिले बन के तैयार होही। त चावल ला पकत 6 से 7 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हव चावल ह काफ़ी अच्छा से पक चुके हे। त हमन ला चावल ला एत्ते पान ही पकाना हे संगवारी हो, काबर कि थोड़ा बहुत एहर चिकन के साथ म भी पकही। त ये स्टेज म हमन थोड़े से चावल के पानी ला इसे कटोरी म निकाल के अलग कर लेबो, अउ एला हमन बाद म चिकन ला पकात समय डालबो संगवारी हो। त बाकी के पानी ला हमन छान के निकाल लेबो। त बिरयानी बर चावल तो बन के तैयार हे, त एला हमन साइड म रख देबो। अउ एकरे साथ में चिकन ला रखे भी 10 मिनट हो चुके हे, अउ एहर काफ़ी अच्छा से सेट भी हो चुके हे संगवारी हो। त अब हमन बिरयानी बनाना शुरू करथन। त सबले पहले हमन पैन म डालबो ये 2 बड़े चम्मच के करीब तेल। आप मन एमा अपन पसंद से कोई भी तेल के इस्तेमाल कर सकत हव। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये प्याज के टुकड़ा। त मैं हर इहाँ चार ठो प्याज के इस्तेमाल करे हों संगवारी हो। त एला हमन डाल के बढ़िया से एला एकर कलर के चेंज होत ले भूंज लेबो। त जब आप मन फ्राई किए हुए प्याज ला इसे बिरयानी म लेयर बना के डालहू ना, त एकर ले बिरयानी के स्वाद जो हे वो दुगुना ज़्यादा बढ़ जाही। त जब प्याज ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डालबो जो हमन चावल ला पकात समय मसाला के इस्तेमाल करे रहेन ना, ओला। त हमन ला एमा अउ अलग से मसाला डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, एकरे से ही बिरयानी म काफ़ी अच्छा स्वाद आ जाही। त प्याज ला भूंजत मोला 2 से 3 मिनट के समय लग चुके हे। अउ जब प्याज ह इसे टाइप के भुंजा के बढ़िया से करिया हो जाही, ओकर बाद ये स्टेज म हमन आधा प्याज ला निकाल लेबो। त अब आप मन सोचत हो कि ये प्याज ला मैं हर का करहूँ। त जब हमन बिरयानी के लेयर बनाबो ना, तब ये प्याज के इस्तेमाल करबो संगवारी हो। त आधा प्याज ला हमन इही म रहे देबो। अउ अब हमन एमा डालबो मैरिनेट करे हुए चिकन ला। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के मीडियम आंच म बढ़िया से पके देबो। त आज के जो चिकन बिरयानी बनत हे ना संगवारी हो, एकर सामने पुलाव, फ्राइड राइस, लेमन राइस सब फेल हे। अउ जब आप मन ये तरीका ले चिकन बिरयानी ला बना के पहुना मन ला खवा देहू ना, त पहुना मन तो उंगली चाटते रह जाही, काबर कि आज हमन एला होटल वाला स्वाद के साथ बनात हन। त जब चिकन ह हल्का से पक जाही, ओकर बाद हमन एमा डालबो एक मीडियम साइज के बारीक कटे टमाटर। त टमाटर एमा डालना कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो। अगर आप मन बिरयानी में टमाटर खाना पसंद नइ करत हो, त एला झन डालहू। त अगर आप मन ला चिकन म नमक वगैरह कम लगही, त ये समय म आप मन एमा थोड़े बहुत नमक डाल सकत हव। वैसे तो हमन एमा काफ़ी ज़्यादा नमक के इस्तेमाल करे हन, त हमन ला एमा अउ नमक डाले के जरूरत नइ हे। त थोड़े समय बाद जब टमाटर बढ़िया से पक जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये थोड़े से कस्तूरी मेथी। एकर ले एमा काफ़ी अच्छा फ्लेवर आथे। एकरे साथ में एक से दो हरी मिर्च के टुकड़ा डाल के एला बढ़िया से मिला लेबो। अउ एला 1 मिनट बर अउ पके देबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, मसाला अउ चिकन ह बढ़िया से भून चुके हे। त ये स्टेज म हमन एमा चावल वाला पानी ला थोड़े से डाल के एला बढ़िया से मिला लेबो। त एला हमन ला ढक के 1 से 2 मिनट बर बढ़िया से पकाना हे संगवारी हो। त बिरयानी म जो चिकन हे, वो बढ़िया से पकना चाहिए, तभे एला खाए म मजा आथे। त चिकन ल पकत 8 से 10 मिनट के समय लग चुके हे, अउ आप मन देख सकत हव, चिकन ह बढ़िया से पक चुके हे। त जब चिकन म थोड़ा-थोड़ा ग्रेवी बचे रही, तभे हमन ला एमा लेयरिंग करना हे संगवारी हो, काबर कि चावल ल डाले के बाद हमन ला एला हल्का से अउ पकाना हे। अगर आप मन चिकन ल ज़्यादा सूखा कर देहू ना, त फिर लेयरिंग करत वक्त नीचे ले चिकन ह चिपके लगही। त एकर बर हमन ला एमा थोड़े से ग्रेवी ऐसे बचा के रखना हे। त अब हमन एकर ऊपर चावल के एक लेयर बिछाबो। त अभी हमन ला आधा चावल ला ही डालना हे। अउ अब एकर ऊपर में थोड़े से केवड़ा एसेंस डाल देबो। त केवड़ा एसेंस जो हे, बिरयानी के जान हे। एकर बिना बिरयानी जो हे, वो फीका फीका से लगथे संगवारी हो। त अगर आप मन करा केवड़ा एसेंस नइ होही, त एकर जगह आप मन गुलाब जल भी डाल सकत हव। एकरे साथ म अब हमन एमा थोड़े से केसर वाला दूध ला भी सब तरफ बढ़िया से डाल लेबो। त मैं हर थोड़े से केसर ला अइसे गरम दूध म भिगो के रखे रहें। एकरे साथ म अब हमन एमा थोड़े से फ्राई किए हुए प्याज ला भी डाल लेबो। साथ म ऊपर ले डाल देबो ये थोड़े से बारीक कटे धनिया पत्ती। त आप मन कोई भी चीज ला डाले म कोई कंजूसी मत करहू संगवारी हो, काबर कि आप मन एमा जत्ता बढ़िया से सब चीज ला डालहू ना, आपके बिरयानी म ओत्ते अच्छा स्वाद आही। एकरे साथ म ये थोड़े से पुदीना के पत्ती, साथ म ये थोड़े से नींबू के रस भी डाल देबो। एकर ले बिरयानी में एक बहुत बढ़िया स्वाद आथे संगवारी हो। त अब हमन सेम विधि ले चावल के दूसरा लेयर ला भी डाल लेबो। अउ जो जो हमन एमा डाले रहेन, ओला फिर से एकर ऊपर डाल लेबो संगवारी हो। त बहुत से जगह म चावल के ऊपर चिकन के लेयर भी डाले जाथे। त अगर आप मन ला ओकर रेसिपी देखना होही, त मोर चैनल म ओकर रेसिपी भी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। अउ अब लास्ट म हमन एमा ऊपर ले 1 से 2 चम्मच के करीब देसी घी डाल देबो। त जब आप मन बिरयानी ला खाहू ना, त एक अलग से स्वाद आही संगवारी हो। त आप मन एमा घी डालना तो झन भूलहू। त सब चीज ला डाले के बाद अब हमन एला ढक देबो अउ एला 1 से 2 मिनट बर कम आंच म पके देबो। त जो हमन चिकन के ग्रेवी रखे हन, एकर वजह से चिकन जो है वो नीचे ले बिल्कुल भी नइ चिपके संगवारी हो। त हमन ला एला कम आंच म बढ़िया से पके देना हे। त 2 मिनट बाद आप मन देख सकत हव, हमर गर्मा गर्म होटल स्टाइल चिकन बिरयानी बन के तैयार हे। त अब सबले जरूरी पॉइंट संगवारी हो, एला हमन ला निकालना कइसे टाइप के हे। त एला हमन ला अइसे साइड ले निकालना हे संगवारी हो, एकर ले कभी भी आप मन के चावल जो है वो टूटे नहीं। त अब हमन एला गर्मा गर्म प्लेट म परोस लेबो। त आप मन देख सकत हव, हमन के बिरयानी जो है वो कत्ता खिले खिले बन के तैयार हो हे, एकदम होटल वाला मन जैसे लगत हे ना। त अगर आप मन ला ठंड स्पेशल अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल म बहुत सारा ठंड स्पेशल रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। त ये लो संगवारी हो, हमर गर्मा गर्म चिकन बिरयानी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना? त एला देख के कोन कोन ला खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहो। त आप मन एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, आप मन ला एकर स्वाद हर बहुत ज़्यादा पसंद आही। अउ जब आप मन अपन हाथ ले बने चिकन बिरयानी ला खा लेहू ना, त आप मन होटल रेस्टोरेंट जाना तो भूल ही जाहू, काबर कि सारा स्वाद आप मन ला घर में ही मिल जाही। त बनाओ फिर आप मन भी एक बार ये तरीका ले चिकन बिरयानी ला, अउ बना के कमेंट बॉक्स में जरूर बताहू कि कइसे लगिस आप मन ला एकर स्वाद हर। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।